का हे, ओ दरी ना माँ, ओ दीदी, वही दे दीदी, मुड़ी बांधे हाथ, जेवनी हाथ में मोर। ये मन हा भिंडी के ऊपरे डाल दे रहिसे। इसने बिना कोड़े, अउ कम से कम 50-60 पेड़ मर गे ना वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, दाऊ है ना, सुबह सुबह अभी भात खाए बर बैठ गे, वो भी बासी भात हे भाई। बासी भात ना भैया, भात। हाँ, मगर रात कन के हरे कहा था। रात कन के कैसे? काबर? हाँ, रात कन के हरे, जे दाल भात सब ला गरम करके ये दे खावत हे। अउ मैं अभी आगी नी बारे हूँ भाई, ये दे अभी भिंडी टोरे ल गे रहेन, तेकर वजह से आगी नी बारे हूँ। अउ माँ मन जस्ट भिंडी तोड़ के आइसे, अउ ए मन ह चढ़ाथे रेती, ये दे बनिहार अउ आहे, तहू मन ह चढ़ाथे। बाहर से दिखाहूँ त, हाँ, 8 बज गे हे। अउ ये दे एती बाबू ह जोरत जात हे ओ दे, अउ तहान माल बोहावत जात हे, तहान खेपी ऊपर खेपी दे के ये मन ह ऊपर में चढ़ावत हे। अउ नाश्ता के जुगाड़ नी होही ना, तेकर सेती ये ह खावत हे। अउ जल्दी एकर मंडी जाए के टाइम हो जाथे, 8 बजे के बाद ना दाऊ? 8 बज गे। 8 बज गे हे। अब एकर तैयार के होवत ले तहान 8:30 हो गे, तहान 8:30 के बजे तो ये गए, निकल जाथे, तेकर वजह से ये खात हे। अउ मैं अभी ना पोहा बनाहूँ। हाँ, बच्चा पार्टी सब बर। काबर कि खाना में लेट होही, तेकर वजह से पोहा बनाहूँ, तहन उही ला खाही, ओमन ह काम में लगे हे, ते मन ह। अब ये ह तो मंडी भगत हे। अउ भिंडी हमार कतना कस निकले हे, तेल दिखा देथूँ। ये दे, ये बोरी में हवे, ये बड़े बोरी खरे, अउ ये दे छोटे बोरी खरे। ये दे अउ हे एमे कतना कस निकले हे संगवारी हो। अउ मंडी लेगबे, कहाँ लेगबे दा? सस्ता है, गाँव में बेचूँ, भले 2 दिन में बिके। हो सके तो अभी बारी घूम के आऊँ। अभी जावत जावे। तो ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। फिर आगे दे बच्चा पार्टी है। ब्लॉग में बने रहो मोर साथ। हाँ। तो अभी संगवारी हो, घर में लइका लोग मन के चिल्लम चिल्ली होइस ना, तहन मैं आ गया हूँ बारी डहन। काहे कि लइका मन ला शांत कराना बहुत मुश्किल है। एक झन ला मनाबे त एक झन रिसाथे, एक झन ला मनाबे त एक झन। तो बाड़ी काबर आए हूँ, यहाँ पास हमर बरबट्टी के निंदाई चलत हे और वो कंप्लीट होने वाला है आज। ये दे, अरे एक झन नहीं आए बनिहार ह, तीन झन रही संगवारी हो निंदैया। ये दे बरबट्टी मन ह पूरा कंप्लीट हो गए हे, निंदा गे हे। अच्छा ये एक कन बचे हे और एमे डलने वाला है आज खाद। झंडा बजरंग बली के लहरावत हे। जय बजरंग बली भगवान, कृपा दृष्टि इसने बनाए रहा। हमर मुनगा देखे में कैसे लगा, मुनगा मोला कुछ सुखाए सुखाए पत्तल कीरा खा डरे, का हो गए? ठीक, ये संगवारी हो चेपटी वाला सेमी है, और चेपटी वाला सेमी में कुछ दिखाई देवत मोला, ये देखो। अभी इही मेर कीरा देखाय हूँ, तेला मैं मार डरे हूँ भाई। आप मन ला नहीं बताऊँ कैसे मारे हूँ, मार डरे हूँ सेमी। हाँ, तो अभी आथन बरबट्टी, जहाँ पास बरबट्टी में खाद डालत हन, वो ज़्यादा कुछ नहीं है खाद में, ये है यूरिया, डीएपी, पोटास। काबर जिंक भी मिलात रहेन, त एक भैया मोला वीडियो में कमेंट करे रहिस हे कि भैया डीएपी और जिंक ह एक साथ नहीं चले कहिके, तो जिंक नहीं डलवाए हूँ। और कुछ दूसरा वो डलवाए के प्लान रहिस मोर, मगर कैसे करबे, जिन हिसाब से बरबट्टी आजकल न संगवारी हो, खेती किसानी करना न इतना मुश्किल है। अभी आप मन ला एक कुछ देखात हूँ, बरबट्टी आप मन ला कैसे दिखत, अच्छा दिखत नहीं निंदाई होए के बाद। और मैं ऐसे बीमारी आवत है कि आप मन ला बताहूँ तो आपो मन थर्रा जाहू। काबर मैं यूट्यूब में ज़्यादातर देखत रहिथँव और ज़्यादातर मोला तो समझ नहीं आए तो मैं आपे मन से पूछत रहिथँव कि का डालना है, का डाला हूँ, ये दवाई डाले हूँ। भले मोला मालूम है, मोला अपन हिसाब से मालूम है, मगर एमे बहुत अच्छा जानकारी मिलथे, जेन आप मन कमेंट वगैरह करथव ना, ये डालो वो दुनिया भर के। तो बीमारी का है, पहली बात बिल्कुल बारीकी से समझुआ, दिखत हो, ये बरबट्टी के पेड़ है, और ये जो ना, ये बरबट्टी के पेड़ है, और ये जेन पत्ता है ऊपरी वाला, ऊपर के मुलायम वाला, ये है घुंझरावत, मतलब ऊपर के तरफ मुड़त है। ये दे, तो एकरे बारे में मैं सर्च करत रहे हूँ, तो ये आगे चल के ऐसे होही कि अभी ऊपर के पत्ता मुलायम वाला ह मुड़त हे, फिर बाद में सबो पत्ता मुड़ जाही, एकर ग्रोथ रुक जाही, वायरस के शिकार हो जाही। ऐसे टाइप के मोर जानकारी में पता चले हे। तो एमे दुनिया दवाई वगैरह बताए हे, तो चूसक वगैरह के डाले हों एमे, चूसक डलवाए हों, रोगड़ ला मिला के डलवाए हों। और बहुत झन ह मतलब वीडियो देखत रहे हों भाई, का डालना चाहिए, कैसे डालना चाहिए, तो कई झन ह डेलीगेट वगैरह डाले ल कहे हे, अच्छा से दवाई वगैरह। तो आजो डलवाहूँ कहे रहे हों, मगर अभी भी पानी टिपकत हे एमे, पता नहीं चलत होही। तो काली डालिस कि परसों मा? परसों शाम कने में रोगड़ अउ जेन एक ठो दवाई देखा रहे हों, दवाई ला रहे हों, चूसक के हे अउ कीड़ा के में डलवा डरे हों। अउ आप मन अउ बता सकथो, वैसे तो बहुत कम हे भाई। ये दे, ये जेन पेड़ हे ना, एमे कुछ बीमारी नहीं हे, ठीक हे, ये दे। मगर कोई कोई ऐसे पेड़ हे, जैसे कि ये हे, एखर बाजू में ये दे, ऊपर के पत्ता उही दे मुड़े ल धर ले। तो काय निंदाई वगैरह नहीं हो रही, बहुत ज़्यादा घास रहिस हे, जैसे कि वही दिखत हे, ओखर वजह से भी भूसड़ी वगैरह कटे के रहिस हे। तो एमे कोशिश मोर ये रही, एहे तक लगाए ल के, जैसे कि वो दे, देखत नहीं हो स्टिकर, तो स्टिकर भी लगाना हे और नीम तेल, नीम ऑयल के भी स्प्रे करना हे। तो बारिश छोड़े के बाद स्प्रे वगैरह होही। आज कम से कम 200-300 रुपये के स्टिकर लाहूँ, जगह जगह स्टिकर लगाहूँ, काबर ये सब चूसक वगैरह से होथे कि बताए हैं। हाँ, कैसे डालत हस? उसने कोड़ के डालत हों नहीं, दूरिहा में थोड़ा। का संगवारी? हैं? हाँ, हाँ, तिल ला, हाँ, उसने करके डाल के तोप दो का है। बस, बस, ठीक है, ठीक, बहुत बढ़िया। का हे, ओ दरी ना माँ, ओ दीदी, वही दे दीदी, मुड़ी बांधे हाथ, जेवनी हाथ में मोर। ये मन हा भिंडी के ऊपरे डाल दे रहिस हे। इसने बिना कोड़े, अउ कम से 50-60 पेड़ मर गे ना वो, जेन हमर 5-6 किलो भिंडी निकलतिस ना, ओला मार डरे रहिस हे। 100 पेड़ मर गे रहिस का, सही बात है, 100 पेड़ मर गे रहिस होही। तो अभी थोड़ा से एदे दूरिहा में, एदे कोड़वा के वो अपन धीरे धीरे असर हो जाही। ये दे, हाँ, उसने डाल देती, ठीक, ओला तोप दो, कोई टेंशन नहीं। डीएपी पोटास बाद में घुरही, अउ का कहिथे, यूरिया अपन धीरे धीरे घुलत रही। तो ये हे संगवारी हो बरबट्टी, ये हा लक्ष्मी वैरायटी के बरबट्टी, काला वाला बरबट्टी, जेन ला लाल बरबट्टी बोलथन, अउ लक्ष्मी वैरायटी के हरय, अउ बगर नार वाला है। वैसे ज़्यादा प्रोडक्शन तो नहीं देवय, काबर कि नार वाला अच्छा खासा यहे देथे, मगर ये ट्रायल के रूप में लगाए हन। नेक्स्ट हमर इरादा है, अगर सब बने बने रही गे, तो एक महीना तो नहीं लगा, एक हफ्ता के अंतर्गत बोर कराना है। और बोर अपन हाथ में हो गे, तो ओखर बाद जेन चाहे, जैसे चाहे, ड्रिप में बहुत झन बोलथे, तो बांस बल्ली वाला तो सबो करबो। पहली पानी के व्यवस्था करना है, पानी के व्यवस्था हमारे पास नहीं है। ये हो सकी तो आखिरी, अगर बोर नहीं होई ना, तो आखिरी फसल है, पानी बहुत दिक्कत है। तो धान जैसे लुवइस, आज जे लुवाना रहिस हे, मगर बताएन ना, मौसम ह खराब है, ओखर वजह से गाड़ी ह ओ पार खड़े। जैसे बारिश छोड़िस, मौसम ठीक होइस, धान लुवाबो, आज 2 दिन के अंदर बोर कराबो। और बोर कराए के बाद जेन भी है, तहन अगले है में एला मल्चिंग है, बांस बल्ली वाला, ओकरो जुगाड़ करबो, थोड़ा अच्छा से करबो। ये है कि आप मन बीच बीच में जैसे पूछथो ना कि मोर ये बीमारी आ गे, पीलापन आ गे, ओ छेदा छेदा होवत हे, दाग होवत हे, दवाई बस आप मन बतात जाओ, आप मन के सपोर्ट के बिना कुछ नहीं कर सकूँ। जानकारी नहीं है, मगर ये फील्ड में उतरे न त थोड़ा बहुत ये दे चला चलवा जलवा अगर बने बने हो गे त ठीक है। संगवारी हो, एक बेर अउ देख लो भैया हो, हमर बरबट्टी ला कैसे है, अच्छा है नहीं अभी तक कंडीशन। अगर एमे कुछ के जरूरत होही, ये दे, अगर कहीं कुछ के अउ जरूरत होही, का देना है, कैसे है, तो आप मन एक बार कमेंट जरूर कर दो भैया कि आपके फसल में ये चीज़ के कमी है, तो ओहू ल पूरा करबो, बतावत बस रहो। अउ एकरे साथ संगवारी हो, आज की वीडियो ल इही मेर समाप्त करत हन। वीडियो ला आज जे अपलोड करबो कुछ देर बाद, इसे दोपहर तक करबो, काबर की वीडियो नहीं है कल के हमारे पास। तो फिर मिलबो आप मन ला नया व्लॉग में। वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। फिर मिलबो नया व्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम।